A1 म्यूजिक प्रेजेंट। अंजलि डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो मदारपुर। दिन भर काम कइनी भइल बा हरानी, केतना बा दुख तनी बुझ परेशानी। तहरा तो कुछ ना बुझाता ए रानी, लागल बा पियास तो पियाव तनी पानी। अब धन लूट जा, दूध पी के सुत जा। लागल बा पियास तो दोनों पी के सुत जा। दिन भर काम कइनी भइल बा हरानी, केतना बा दुख तनी बुझ परेशानी। तहरा तो कुछ ना बुझाता ए रानी, लागल बा पियास तो पियाव तनी पानी। सब धन लूट जा, दूध पी के सुत जा। लागल बा पियास तो दोनों पी के सुत जा। तहरा तो वही खातिर लागल रहे भूख हो, मोटे ताजा देह हमर गइल बाटे सुख हो। नेहिया के दरिया में बहल करहो, हमारा तू भीरी तनी रहल करहो। सब धन लूट जा, दूध पी के सुत जा। लागल बा पियास तो दोनों पी के सुत जा। दिन भर काम कइनी भइल बा हरानी, केतना बा दुख तनी बुझ परेशानी। तहरा तो कुछ ना बुझाता ए रानी, लागल बा पियास तो पियाव तनी पानी। अब धन लूट जा, दूध पी के सुत जा। लागल बा पियास तो दोनों पी के सुत जा। तहरा सब कुछ बावे हो छूट, चंदन प्यारे मजा ले लू। आव तनी लगे अकबार धरे द, सुन ए मनीषा तनी प्यार करे द। सब धन लूट जा, दूध पी के सुत जा। लागल बा पियास तो दोनों पी के सुत जा। दिन भर काम कइनी भइल बा हरानी, केतना बा दुख तनी बुझ परेशानी। तहरा तो कुछ ना बुझाता ए रानी, लागल बा पियास तो पियाव तनी पानी। अब धन लूट जा, दूध पी के सुत जा। लागल बा पियास तो दोनों पी के सुत जा। अंजलि डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो मदारपुर।